निकल, तो अपने आप बताएगा, चल पहले फुर्सत से निकल, चल बे। पहली बेरा आवत हे मिले मोर। डब्लू भाई, बहुत दिन बाद नजर आया। बे हट, चल छोटा मोटा आदमी बात करेगा बे, हट। में डंडा पचरंगा मैं तोला पदाहूँ, रात में घर के तोर बिजली उड़ाहूँ, मैं आंगन में घुस के तोर कुकरा चुराहूँ। हाँ लंबू। का बोलिस? अरे वो वीडियो, वो आता अपन वो नहीं बोला, अपन अपने तरफ से अपने हिसाब में अपन वो बोलते हैं, अमिताभ बच्चन करके बोलते हैं। का बात है, बोल। अच्छा, ये अपना रायपुर शहर है ना? रायपुर पी खा का गए सर? अच्छा ठीक, अपने को एक बीड़ी पिलाने का। का बोले? हाँ चल ठीक ठीक ठीक, रख, तो अपने पास रख ले। अपने को किसी का साथ नहीं चाहिए, साथ तो अच्छा, हाँ थोड़ा बहुत चाय अगर हो जाए तो थोड़ा अच्छा लगता रे बाप। अरे पीछे अपना चाय दुकान वाला रे बाप, अपने चलने का वहाँ, चल भाई पीते रे बाप। अंकल, एक चाय पिलाने का मलाई मार के। क्या बिडू भाई, क्या हाल चाल? ए, हट, चला भाई, छोटे मोटे आदमी बात नहीं करता, हट। अरे, छोटा बोलथस? तो पता है, पिछले बार ये दुकान में आए रहे तो का होइस? चला हट, तू अपने को मत बता ना। बेटा, पता है। पिछले बार पता है तोला, बर्तन मांग के गे रहे, बर्तन। अब का होइस तोर पता नहीं, भुलक्कड़ राम तोर का करी दे। चल मैं चलथों, तोर काम तो होगे। ये बाप, अपन तो वही फिर दुकान में पहुंच गए, वैसे लगता रे बाप। क्या करे बाप, अपन तो कुछ नहीं रखा रे दोस्त। ये तो देखने रे बाप, अपन निकलने का रे वो। तो यार, अभी तक लड़का नहीं आया, पूरा के सफाई कराना है मोला। दुकान 2 दिन बचे त्योहार है, पता नहीं। अबे, अबे, रुक, रुक। अबे, रुक, रुक, रुक। इधर आ, इधर आ। अरे बाप, लग रे बाप, ये अपन फंस गए रे बाप। अब क्या करेगा इस बार? गजब बेइज्जती। इधर आ, इधर आ। एती, एती, एती आ। कहाँ भगत हस, हैं? अभी तोला पूरा साफ सफाई करना है। पैसा ले बात तो नहीं सोचस ऐसी। चल पूरा साफ सफाई कर पूरा। ढंग से, 2 दिन बचे नहीं त्योहार हो। चल जल्दी कर। ये भुलक्कड़ चाय वाला फिर दिमाग सरक गया रे, वैसे लगता रे बाप। पूरा वर्कर नहीं रे बॉस, अपन तेरा फैन है, तो फैन। फैन नो, मैं तोर मालिक हूँ। कहा है वो एला? पंखा कथे। अभी सफाई करना है तोला। चल जल्दी कर फटाफट, चल पकड़, चल, चल। बस, ये तो अपन अच्छा खासा बच गया रे बॉस। पिछले टाइम आया था तो बर्तन धुलाया था, अब तो पूरा दुकान का साफ सफाई करा रहे रे बाप। फटाफट काम करना। चल, चल, फटा, चल साफ सफाई कर होती, चल फिर, चल मतलब, चल। आधा घंटा ला रे बाप, अपना इज्जत के ऊपर बाजी बोल। अउ कुर्सी मा चढ़ के पंखा पोंछ दे। इज्जत का पूरा भाजी पाला बोल रहा है भाई। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। अबे, का बड़बड़ात हस? साला पैसा लेके टाइम तो नहीं सोचा, पैसा जब देता था। ऐसे जल्दी साफ सफाई कर पूरा। धुर्रा हे भारी धुर्रा, चारों कोती धुर्रा। अबे, दुकान ला साफ करे बर बोले, मोला साफ करे बर नहीं बोले। ठीक है ना? अरे, नहीं बात रे बाप। जल्दी साफ कर, जल्दी, जल्दी साफ कर। पूरा गंदा पानी बचने का बहुत। दुकान को कभी नहीं भूलूंगा रे बाप। अपने इज्जत का पूरा भाजी पाला करने का ये दुकान, पर नहीं भूलने का इस दुकान को। पूरा कहाँ जल्दी पूरा साफ सफाई करेंगे। हाँ, चल ठीक है, अब अपन चलने का रे दोस्त। हाँ, चल। ये अपना टी शर्ट का भाजी पाला कर डालेगा रे बाप। कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं। देख, अब अपन चलने का रे बाप। अरे, आधा काम करता सब, आधा में चलतो, चलतो कहता, तोला हो का गया, अभी पूरा दीवार सफाई बचे है। चल, अपने पास कपड़ा नहीं था तो कपड़ा तो नहीं है रे बाप। कपड़ा नहीं है। क्या करूँ, बोल, बोल। कपड़ा, अरे, मैं तोर ले अभी त्योहार में कपड़ा ले दूँ। ए, निकाल के पोंछ ला। चल, ले ला, निकाल, चल। निकाल, ले ला। अरे बाप, ये तो पूरा अपना भाजी पाला कर डाला रे बाप। मिल गया मेरे को साला, कपड़ा भी निकालने का नहीं रे जल्दी कर, साफ सफाई ला पूरा। एक दिन, 2 दिन बचे साला त्योहार में, कैसे करूँ भगवान? जल्दी कर, साला 2 दिन बचे साला त्योहार गिरेगा नहीं। क्या वर्कर मिल गए मोला, साला समझ नहीं आते। अरे एती बचे, एती आना रे। अरे फिर ओती कहाँ जाता है, एती तो पहुंचे, मतलब सब तो बोले, भगवान कैसे वर्कर मिल गए मोला। अरे, अरे बीड़ू भाई कहाँ गया? अरे बीड़ू भाई, अरे बीड़ू भाई, ए बीड़ू भाई, बीड़ू भाई, भाई बीड़ू भाई। दिमाग आ गया, ऐसे लगता है रे बाप। बीड़ू भाई, अरे बीड़ू भाई। अरे, अरे बीड़ू भाई, ये कैसा कर रहा है बीड़ू भाई? कपड़ा वपड़ा कैसे निकाल दिया बीड़ू भाई? बीड़ू भाई। ए, अपना इज्जत का पूरा भाजी पाला कर डाला, उसके बाद भी बोलने का बे। तेरी तो फिर। बाद अगर तू रास्ते में मिलना, फिर उसके बाद तेरे को बताऊंगा ना। ओ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो सिर्फ हमर कॉमेडी के लिए बना रहे हैं और एकर से पहले हमर अलकरहा चाय 2 पार्ट 1 बने से, तो बहुत दोस्त यार और सब वीडियो जो हमन के देखते थे, उनके बहुत फरमाइश थे कि एकर भाग 2 भी बनावे भैया, हमला बहुत पसंद आथे कहिके। तो हमन आज छोटे से कोशिश करें फिर आप मन ला हंसाए और गुदगुदाए के। तो बिल्कुल संगवारी हो, बिल्कुल हमारे चैनल में जुड़े रहो और बिल्कुल हमारा वीडियो पसंद आ गई तो बिल्कुल लाइक करो, सब्सक्राइब करना और दबा के शेयर करना है।